हेलो जी, राम राम जी सारियां ने। थे सारा कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई आज म्हारे गांव में होण लाग रियो है नगर कीर्तन, तो म्हे सारी जाण लाग रिया, तैयार होगी नगर कीर्तन में। तो फेरी लगासी बे। ए देखो भाई ग्रामीण है, म्हारी माता बहना है जकी सारी बहुत सारी मात्रा में। तो अब ठा लाग्यो भाई म्हारो इत्तो मोटो गांव है के इत्ता इकट्ठा होया है, बाकी कई तो कई भाई कोनी आया, बाहर घर के बाहर निकल गए, बियां ही देख्यो, लेकिन म्हे तो सारी आई हाँ। और देखो भाई ट्रैक्टर ट्रालियां सजेड़ी है, बहुत ही बढ़िया तरीका हूँ सजावट करेड़ी है। और नगर कीर्तन ओ म्हारे गांव में दूसरी बार ही होण लाग रियो है। पिछले साल तो क्योंकि मैं ब्लॉग बनाती कोनी जद होयो, और अब की बार मैं थाने दिखाण लाग रही हूँ भाई। ए देखो भाई गलियां भी देखता जाइयो, आज वीडियो स्किप ना करियो, नगर कीर्तन देखियो, थारी हाजरी आई होवेगी। तो नगर कीर्तन में म्हे सारी जाण लाग रही हाँ, देख सको थे म्हे ही हाँ। तो ए सारी हाँ म्हे और म्हारी सासू भी है, म्हे घूंघट निकालां भाई गांव में म्हारे, तो बाहर निकलां नी तो घूंघट निकाल के ही निकलां। बियां म्हे कोनी, घूंघट उघाड़ां कोनी भाई। तो आ म्हारी जकी मांग मर्यादा है बा तो है ही, तो 2 मिनट खातर ही ओलो उघाड़नो पड़े तो मुश्किल सी हो जावे, क्योंकि रिवाज तो रिवाज ही हुआ। ए देखो भाई, ए गलियां देखता जाओ। अब म्हे जाण लाग रिया गुआड़ में, तो पहला भी थाने गुआड़ को सीन दिखायो, तो आज फिर ले गई आई हूँ मैं थाने। तो देखो भाई, ओ गुआड़ को सीन है और सारा अठे बैठे है और अठे एक मंदिर भी है, हरि राम दादा को मंदिर है आपणे अठे। तो बठे भी आगे म्हे बैठी हाँ और ए देखो भाई सारी म्हे अठे बैठी हाँ और नगर कीर्तन में इकट्ठा हुआ भाई। पहला तो इयां सुनेड़ो हुंतो भाई, सुनता नगर कीर्तन है, नगर कीर्तन है, लेकिन अब म्हारे भी गांव में वो भाग हो गयो भाई, गांव को भाग जाग्यो, अभी नगर कीर्तन म्हारे भी अठे हुआ है। तो दिखाण लाग रही हूँ थाने, इत्ता सारा ग्रामीण है, कुछ खड़्या है, कुछ बैठ्या है, लेकिन मैं तो बैठ गई भाई। घर को जल्दी जल्दी काम कर गई तो म्हारूं खड़्यो कोनी रहीज्यो, मैं तो बैठ गई है, छोरियां भी आईड़ी है। और हर उम्र का है अठे मौजूद, देखने को चरसो सारा ने, सुनने को चरसो सारा ने, तो सब का सब अठे आईड़ा है भाई। तो थे देख सको, मैं मेरी वॉइसिंग खातर दी हूँ, रियलिटी कोनी दिखाई, वॉइसिंग खातर दी हूँ, क्योंकि अठे डीजे मतलब कि वो स्पीकर बोलण लाग रियो भाई, बे गुरु बाणी आपकी करण लाग रिया, नहीं तो मैं थाने दिखाती, लेकिन अब मैं करूँ के। तो ए देखो भाई, हरे राम दादा को मंदिर है, हाथ जोड़ लियो भाई, दादा के आगे नमन कर लियो और देख लियो सारा ने। तो मैं थाने कहण लाग रही हूँ, मेरा गांव में जको कुछ भी प्रदर्शन वगैरह कुछ भी होइयो, चाहे मैं थारे सामने लेके आऊंगी अगर मने जाने को मौको मिलियो तो। लेकिन म्हारे पड़ोस में जाण लाग रिया तो इयां करके मैं सागे हूँ उठ गई, नी तो एकली तो भाई मैं कोनी जा सकूँ आरनी। तो सागो मिल गयो जण मैं ही उठ गई, मैं कह्यो ले चल आपां ही सुणी आवां भाई, बढ़िया है, मौको मिलण लाग रियो है तो इमा के शर्म वाली बात है। तो मेरी माता बहनों, मैं इयां बताणो चाहूँ हूँ भाई शर्म राखो, लेकिन अगर आपणे इसो ज्ञान को काम होवे, अगर सारो होवे नी तो आपां ने जरूर बठे देखणो चाहिए। तो ए देखो भाई सब तैयारी करण लाग रिया है, करतब दिखा, लेकिन वो करतब वालो वीडियो मेरो वेट करियो, मैं तड़के दिखाऊंगी, वो थाने पार्ट नंबर दूसरा में दिखाऊंगी। आज पार्ट नंबर 1 में थाने ग्रामीण दिखाण लाग रही हूँ भई देखो कितो बढ़िया तरीका हूँ सब के सब निकले और देखे और ई बहाना हूँ मिलण को मौको मिले एक दूसरी हूँ, क्योंकि गावां मां तो आपणे इयां ही है भाई, आपां कम ही जावां, बाहर निकलां कोनी इत्ता। तो अब देखो भाई धीरे धीरे अब अठे प्रसाद बांटण लाग रिया, हलवे को प्रसाद बण्यो है। तो म्हारे आगे जी साहब वो भंडारो सो आसी मैं थाने दिखाऊंगी। तो अठे गुआड़ के मां तो हलवे को प्रसाद चालण लाग रियो है। चंदो भाई इकट्ठो करके हलवे को प्रसाद वितरित करियो है। और मैं खायो, मने बढ़िया लाग्यो। घरे हलवो बणा बो थे खा के देख्यो और एक प्रसाद को हलवो खा के देख्यो, अलग ही टेस्ट होवे। तो मैं चाल पड़ी दूसरी जियां, दिखाऊंगी थाने, वीडियो में बण्या रहियो। तो ये देखो भाई, इतनी सारी ग्रामीण म्हारी महिला है, तो मेरी एकली की भाई थाने सामने कोनी दिखा सके नी, तो सारां की बणा के दिखावां आज तो आपां। तो मने एकली ने तो थे डेली देखो ही हो, तो आज देखो मैं सारियां के बीच में भई कितनी सारी में, और एक रिवाज थाने देखने ने अठे अच्छी तरिया मिल जी, क्योंकि म्हारा गांव की एक रिवाज है घूंघट की। तो घूंघट में ही थाने सारी मेरी बेनां जकी है और म्हारी सासू है बे थाने घूंघट में ही मिलेगी देखणे ने। तो देखो भाई आगलो बो आण लाग रियो है। आप जठे बैठसी विश्राम स्थल पर कुछ भी कह लियो, मने इंगो इतो ज्यादा नॉलेज कोनी, तो जको मने सब है बो ही थाने बताण लाग रियो हूँ। आगे वो जको थाने टेंट सो दिखण लाग रियो है, अठे बैठसी सारी। और अठे फेर मतलब कि म्हाने अठे अबे बैठ गया सारा और रुक गया। ट्रैक्टर भी बहुत सारी मात्रा में है और गाड़ी भी है और नगर कीर्तन होण लाग रियो है और कीर्तन भी चालण लाग रियो है, साथ ही साथ वाणी भी चालण लाग रियो है। बहुत ही बढ़िया म्हाने सुण्यो, आछो लाग्यो, बहुत बढ़िया। ओ मौको देखो जिंदगी में कभी कभी आपां ने मिले, कभी तो इयां हो जावे वे आपां ने सागो कोनी मिले, कठे इयां हो जावे। आ देखो भाई मैं भी आंगे बीच में हूँ, मेरी सासू आंगे बीच में, बेनां आंगे बीच में हूँ, तो थोड़ी थोड़ी मैं भी थाने दिखाण लाग री हूँ। ए देखो भाई, ओ बहुत मोटो दरखत है, पेड़ है, इंगे नीचे म्हे सारी बैठ गई। तो सो आपस में बातां करण लाग री भी, क्यां में आपां अठे आगे बैठां, के निकली जा आपणो, कोई बहाना हूँ आपां इकट्ठी हुआं, निकलां। तो देखो भाई, अठे अभी सजावट करेड़ी है, तो बिल्कुल कोढ हूँ सारा गांव आळा म्हारे सजावट करी। तो आ देखो भाई, मैं भी आंग मां मौजूद हूँ। तो ए अपने सारा बैठ्या है और सब मैं बढ़िया वीडियो बनाण लाग री हूँ। कणी एतराज कोन करियो भाई, मने आ चीज आच्छी लागी, कणी इयां कोन कियो म्हारी वीडियो ना बनाओ, बहुत ही बढ़िया लाग्यो, सब ने आच्छो लाग्यो। और ए देखो भाई, ए जका दादी है म्हारा, बहुत कोढ हूँ मेरे सागे वीडियो बनवाई है, तो मने आच्छो लाग्यो। तो वीडियो बनाणो, वीडियो मानू कोई गलत बात कोनी, आपकी गलत सोच ना रखो बस। बात मैं तो इतो ही कहसूं थाने, भी गलत सोच ना रखो, आपकी सोच आच्छी रखो, सोच सही होसी तो एक न एक दिन आपां ने आच्छा काम की तरफ ले जासी। ये म्हारा बुआ जी है, बहुत बड़ा कलाकार है, ये भजन में गावां मिलजुल के सासू बहू, तो ये बुएर सासू है मेरा। तो आने आगे भी मिलास्यूं थारूं, लेकिन अब तो इतनी दिखाऊं, ए बेटियां है अपनी खड़ी है। तो ये सारी छोरियां ही कोढ कर गई आई। और ए देखो भाई सजावट, ट्रैक्टर, ट्रालियां और ए अठे कीर्तन करन लाग रिया है। कुछ हथाई में मशगूल है, कुछ कीर्तन सुणन में, कुछ खाण में, कुछ पीण में, अलग-अलग गतिविधियां थाने अठे देखने ने मिलेगी। तो देखो भाई, और एक बार जोर थे सारा ही कह दियो भाई, क्योंकि अठे चालण लाग रियो हुआ भाई, वाहिगुरु का खालसा, वाहिगुरु दी फतेह। तो भाई ओ सुणने ने बार बार में मिलण आ रियो, साथ ही साथ मैं भी बोलण आ रिया भाई, अल्लाह कह दियो, ईश्वर कह दियो, वाहिगुरु कह दियो, परमात्मा तो एक ही है। नाम अलग अलग है लेकिन परमात्मा तो एक ही है। चाहे बीने किसी भी रूप में भज लियो, किसी भी रूप में गुणगान कर लियो, तो आपां ने परमात्मा तो एक ही रूप में मिलेगो। अलग अलग नाम है तो क्या है, परमात्मा तो एक ही है। चाहे वाहिगुरु को, चाहे अल्लाह, ईश्वर, राम, कुछ भी कह लो, तो परमात्मा तो परमात्मा है। तो आपणा भाई अठे बनाएड़ी है भाई, कुणी भाई अल्लाह कहे, कुणी ईश्वर केवे, कुणी राम केवे, कुणी वाहिगुरु केवे, तो किसी भी रूप में भज लियो, ईश्वर मिल जी। अगर हाँ, नीत सच्ची होनी चाहिए, जबान पर शब्द अच्छो ल्याओ, नीत गे मां सच्ची नीत रखांगा नी तो सब कुछ है।